तू हिरन होके उड़ कैसे सकेला? हमार दोस्त, हम मैजिक लैंड जंगल से आइल बानी, यही से हम उड़ सकेनी। तू बतावा कि इ दोनों जानवरन के का भइल बा? अभी अभी हमरा जंगल में हरा रंग के कुछ चमकती चीज आके गिरल बा। ओही से निकलत किरण के वजह से हमरा और हमार जंगल के नुकसान हो रहल बा। ऊ हीरा कौनो आम हीरा ना ह, ऊ शक्ति अस्त्र बा। शक्ति अस्त्र मतलब? हमनी के जंगल मैजिक लैंड काली पहाड़ी के ऊपर बसल बा। वहाँ के जानवर, पक्षी, पेड़ पौधा सभी और से अलग बा। जैसे कि हम हिरन होके उड़ सकेनी, वही तरह और ये मैजिक लैंड के सुरक्षित रखे वाला वातावरण के नाम है शक्ति अस्त्र। वो मैजिक लैंड के बीच सबसे ऊंचा टीला पर एगो कांच के डिब्बा में रखल रहेला। शक्ति अस्त्र के कौनो जानवर हासिल कर लेवे तो वो बहुत ताकतवर बन जाई, लेकिन शर्त ई बा कि वो शीशा के डिब्बी से बाहर ना निकले। अगर शक्ति अस्त्र शीशा के डिब्बी से बाहर निकल गई तो ओकरा अंदर से ऐसन किरण बाहर निकली जैसे जानवरन और पेड़ पौधा के बहुत भारी नुकसान हो सकेला। अगर ऐसन बा तो उस शक्ति अस्त्र के तू वापस ले जा, ना तो हमनी के जंगल खत्म हो जाई। हमार दोस्त, शक्ति अस्त्र जब तक शीशा के डिब्बी में नइखे आ जात तब तक हम भी ओकरा करीब नइखे जा सकत।